शुभ तोते के ऑफिस बाहर खोजुचंदी मते तू तू एठी कोन पे आछू? आज राखी पुनेटा तू मत राखी बांधिबुनु राखी तो भलिया गुंडा गु निज भाई कहबा मते लाज लागु मु पुणी तते राखी बांधिबी केमिति तू भाबी पारलु? अरे सुनील हम एरिया नुआ चढ़ईटा किए कि भाई सी आम पाख ऑफिस चाकरी कर चल बे शिकार करवा।